जय जोहार संगवारी हो, आज मैं तुमन ला बताहां संगवारी हो बचपन के चोरी हारी के बारे म। तुहुच मन बचपन म चोराए रहे हो, ध्यान से सुनिहा। हाँ, त मैं ना संगवारी हो बचपन म बाबू के जेब के पैसा ला ना अलकर चोराए हंव। अउ हाँस ला, अउ हाँस ला, अइसे लागत के बचपन म हमन नइ चोराएन, तुहुच मन चोराए हो, कोई निकता न, भारी हे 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 करत। देखा, बचपन म पैसा सब चोराथे, अपन घर के पैसा ला, मतलब घर के पैसा ला नहीं, बाबू के जेब के पैसा ला। हाँ, अउ हमीच मन नहीं, टूरियो मन चोराथे पैसा ला भाई। हाँ, जब कपड़ा धोए के टाइम होथे ना, त पैसा पाथे, ओला नहीं बताए, ओला छबक के धर लेथे। हमन घर माने कंपटीशन चलय भाई भाई म, कि आज बाबू जेब के पैसा कोन हेर के बताहा, चला तो। अब मैं अगवा रहा, काबर कि मैं सब ला छोटे हंव, अउ छोटे जहाँ दुलरवा टाइप हे, त मैं अगवा रहा अउ जावा अउ सीधा पैसा ल चोरा के लावा। ए मोर भाई मन देखा देखा हो जाए, ए हे, तैं अलकर चोरा डारथस, कइसे तरे कहे। तुम मन जाता तो, ओ मन जाते दिन धरा जाते, सोटा जावे। अब मैं जावा धर डारतिस ना, त मैं का कहा बता, मोला जब धर डारतिस ना, पैसा धरत बाबू ह, त कहे, "कइसे चोराथस पैसा ला रे?" त मैं का कहा, "मैं नहीं चोरात हंव भैया, कहीं पे चोराए बर हेरे बर त हेरत रहे।" तहाँ मोर भैया के बत्तर जाए संगवारी हो, कूट कूट के मारे। गिल्ला गिल्ला के। हाँ। खुजियात हे। आज नहीं नहाए, ओकरे खुजियात हे। चला रहा। अउ मोर बहिनी ह, उहू एक नंबर के चोट्टिन छोटे म। ओ कपड़ा, जे कपड़ा म पैसा रहतिस ना, ओइच कपड़ा ला धोवय, बाकी ल छुवय नहीं। हाँ। त ना मजबूरी म दई ला बाबू कपड़ा म पैसा 10-20 रुपया डालय, ताकि टूरी धोही थेथी ह। हाँ, ओतके तार चोट्टिन मोर बहिनी के, मतलब चोरी ह ना, प्रोफेशनल इहे टाइप हो जाए, लीगल, अउ हमन के चोरी इलीगल हो जाए भाई। काबर के ओकर म दई के सपोर्ट रहे, पैसा ल खुद कर दे, कांची टूरी बाड़ी करके, अउ हमन कहाँ के हम बाबू के कपड़ा ल कहा ना, "बाबू, आज दिन तोर कपड़ा ल कांचे के समझ जाए वो।" पैसा चोरी करे बस मन के ऐसे कहे। त बचपन म सबे झन चोराथे संगवारी हो, मैं छका, तुहुच मन चोराए हो बचपन म, ठीक है, लेकिन चोरी चोरी के एक ठा फरक रथे। तुमन छोटे मोटे चोर रहे हो, लेकिन मैं ह ना अलग किस्म के एक ठा बड़े लेवल, अवार्ड वाला लेवल के मतलब ना चोर हंव। एबल लेबल लेबल एबल हो गई। हाँ, त मैं अलग किस्म के चोर हंव, एकदम अलग किस्म के, जेला कथे चोर। वाकई में मैं चोर रहें कि घर म सब झन पूजा पाठ करे, टूरा चोर मत बनिहे के, ओत्ते कन डरावय वो। मतलब सब कोई समझ गे रिहिस के है ना, छोटे टूरा है ना, चोर निकल के। बाबू नता रिश्ता न जाए रहे त का कहे, बड़का पढ़त हे, अउ ए जनऊ ह दे करत हे, ओकर, अउ छोटे ह चोर बनही कहूँ लागथे कहे। मतलब मोर चोरी के बारे में तुमन ला बतात हंव। मैं ना मोर बाबू के जेब के पैसा ल चोरावा, जाना संगवारी हो, ध्यान से सुनिहा, ओकर बाद हाँसिहा। अउ चोरावा बाबू के पैसा ल अलग रहे, लेकिन बबा बड़का दई मन कोथियाक धर रहे पैसा ला, तिहू ल रथिया सुते रहे चोरा लेवा। बिना बड़का दई नरियर धर के बदे चल दे भाई, दई होला मना के लावा, "एती आवा टूरा रे ननकी ह चोरा।" हाँ, त कई घांव मैं मरे ल बचे हंव चोरी के चक्कर म, मतलब अपने मारे भी नहीं, बदना सदना से। एक घांव बाबू ह का चीज घर म जरूरत पड़त रहिस ना, त बियाजी म 10,000 पैसा लेके आए रहिस। अब वो 10,000 पैसा म मैं 5,000 ला पार कर दे रहें। अउ दई ह देख डारिस मोला पैसा ला हेरा, त दई ला 500 दे दे, घूस बग मत के धर। अब ओतिन मोर बहिनी आगे, मोर बहिनी बोलते थे 500 धर, तहु कोई झन के। अब मोर भाई ये तीन जने मन, उहू मन ला दे दे 5500 धरा, कोई लो नहीं कहना है। तब होल मोर करा 1500, 2000 रुपया बच गे। ठीक है, बच गे। अब बाबू होती लइस, त कहाँ है पैसा 5000 एमा के? बाबू के सुकु पुकु बंद, ददा 10,000 धर के लाने, 5000 कहाँ में गिरा डारे? अउ सब के हमन के मुंह देखिस, त हमन के मुंह खुशी रहिस हे, दुख नहीं रहिस कि पैसा चोरी हो, काबर कि हम तो पैसा ल धरे हन भाई, चोरा के, कहाँ ला हमन के मुंह दुख रही, हमन खुश हन। बाबू ल शक हो गे, मारे के चालू करिस ना, दई मेर ला मार के सब टूरा मन ला मारा गिस, अउ मोला खड़ा कराए रहिस हे, के झन मार रहिस हे। ठीक है, ए मन ला सब ला मारिस, ओकर बाद मोला पूछिस, "बता रे, पैसा कहाँ है? तैं छोटे से तैं बता, पैसा कहाँ है?" मन कछु थोड़ी करे हे। त मैं कहे, "बाबू कहे, तोर जेब के पैसा 5000 मन निकाल के बांटे हे, अउ महूं ल 2000 दे, कोई झन केबे," करके। तहाँ अउ काय, फिर एमन ला एक सपेटा मारिस मई पिला ला, अउ मोला 500 दिस, "धर बेटा, खुशी म," करके। त अइसने बतात रहे मोला हमेशा कहिस, अउ 500 मोला खुशी में इनाम दिस। ए लेवल के चोरा मैं ह। अलग किसिम के चोरा संगवारी हो, जेला चोर कथे। अतका चोरा मैं ह ना, त मैं नता रिश्ता म काकरो घर जाए रहिहा ना, अउ कोई दुकान सुकान हो, नता रिश्ता घर म खोले हे, त उहाँ के बिस्कुट सिटकुट, चुरमुर, पैसा सैसा सब चोरी कर लेथे। कोई दिक्कत नहीं भाई, जान डरही त काय करे सके। वो जो चोरी करे ओला ले ली, मारी थोरी नता रिश्ता के मन। हाँ, आने घर के चोराहा त तो भतकाही भाई, अउ जेल भेजही ते अलग हे, लेकिन अपन नता रिश्ता के चोराहा ना, त बस कच्छु नहीं हो, चोरा सकत हा। आज से तुहू मन चोराहा। त चोरी चकारी बचपन में सब झन करथन, ठीक है। त चोरी चोरी होथे यार, अब बचपन में चोराबे तभे तो जिंदगी जीबे। मैं बहुत चोर हूँ, मैं स्कूल में ना सर के पेन, चौक फोक सब ल चोराए चोराए हूँ। सर ह रोज आके ब्लैक बोर्ड में सिखावय कि चोरी नहीं करना चाहिए कहिके, ओही दिन चोरी करा मैं। सर हल्ला कांड रहे, कोन चोरात हे कहे, मैं रोज पढ़ा पढ़ा के मर जाता कहे, कोन चोरात हे मोर पेन ला कहे, अउ ओकर पेन ला कोन चोराए? मैं अउ मोर संग में झौट राहुल सिखात रहे कैसे चोरी करना है, प्रोफेशनल चोर। के सब छुट्टी होतिस, सब घर आतिस, ओकर बाद हमन एक ठक खिड़की के हेल बंद नहीं कर रहन, खोल दे रहन, अउ दू ठा राड ल ओमा के ना नवा दे रहन, ताकि वो जब चाही तब हम ओमा चटका सकन, जब चाही तब निकाल सकन। ओमा ल घुसरन अउ ऑफिस से कुछ कुछ चोरा के निकलन, त ई होथे प्रोफेशनल चोर। सर अक्का बक्का नहीं आय ओकर। यहाँ सब घर तहाँ नोटिस भेजवाइस, कोन कोन कछु कछु सामान ला चोरात हे, अपन अपन लइका ल समझा। मोर बाबू भड़क गे गुरुजी बर, नहीं गुरुजी, तैं पढ़ात हस, त तैं सिखा ना जी ओमन ला, कैसे चोरी न करना है, तेला चोरी करवात हस। अउ हमन दई ददा मन ला कहत हस, यहाँ हमर घर में खुद हमर पैसा चोरी हो जात हे। तब भी वो मोर ऊपर कोई शक नहीं करय, काबर कि मैं छोटे रहा, दुलरवा रहा, एक नंबर के शरीफ आदमी रहा, एक नंबर के चोर रहा। त ये होथे चोरी चकारी है ना, तो चोरी ऐसे करा कि सामने वाला पता मत चलाए, मस्त चोरी करा। लेकिन अब ओसना चोर नो संगवारी हो, अब सुधर गे हँव। काबर कि जब ला मोर मोबाइल चोरी होए, तब ला मैं खुद सुधर गे हँव कि मोर मोबाइल चोरी हो गे, महूँ आने आने के फूल चोराए, आज मोर चोरी हो गे, मैं सुधर गे। त असने तो है संगवारी हो, फुल मजा करिहा। फिर नेक्स्ट एपिसोड में आहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मिलते हैं नेक्स्ट एपिसोड में। बाय बाय।